त संगवारी हो, जय जोहार। आज हमन जाथन शादी में। देख सकथो मैडम के तैयारी चलत हे, अउ हो गए हन संगवारी अब तैयार हमन। तो संगवारी हो, हमन निकल चुके हन अउ शादी में कहाँ जात हन, आप मन वीडियो में बने रहो, आप मन ला पता चल जाही। त संगवारी हो, हमन पहुँचेन उतई अउ हमन ला लगे प्यास, तो फिर हमन पियन फ्रूटी। ओकर बाद एक झन भाई से घर के एड्रेस पूछे हन, काबर कि हमन बताए नहीं हन संगवारी हो, सरप्राइज देबो करके। तो फाइनली हमन पहुँच गए हन घर, अउ देख सकथो घर के सजावट इस टाइप के हे। तो आप मन समझ गए हो संगवारी हो काकर सगाई हे। देख सकथो दुल्हन कैसे शर्मात हे, अउ मैडम के लगे हे ड्यूटी। काजल भाभी के चोटी डालत हे मैडम हा, जब तक हमन आके बैठेन बाहर। फिर हमन ला मिलिस नाश्ता। दुल्हन के जो जीजा हे दिनेश भाई, वो बहुत अच्छा खातिरदारी करिस हमर मन के। फिर थोड़ा देर बाद मैं गे हूँ अंदर, जहाँ जाके देखे हूँ हेमा तैयार होत रहिस हे। ओकर बाद फिर मैडम बोलथे हमन एक आध ठो वीडियो बना लेथन, फिर वीडियो बनाए हन संगवारी हो। ओकर बाद हमन ह थोड़ा देर के बाद घर के लिए निकल गेन रायपुर के लिए, काबर कि बारात आए नहीं रहिस हे अउ बारात ला देखतेन तो हमन ला वापसी में काफ़ी लेट हो जातिस। तो वहाँ से निकले के बाद आ गेन हमन रायपुर पवन भाई के यहाँ शादी में। टिकावन तो उसल गे रहिस संगवारी हो, लेकिन भाई ह अच्छा से खातिरदारी करिस हे, खाना पीना हमन ला खिलाइस हे। फिर हमन आ गेन अपन घर संगवारी हो। घर आते साथ गीता पड़ गे रहिस बिस्तर में, फिर मैं ओला उठाए हूँ, काबर कि दिन भर के बहुत ज़्यादा थकान हो गे रहिस हे संगवारी हो, बहुत ज़्यादा सफ़र हो गे रहिस हे, मैं भी काफ़ी थक चुके रहे हूँ। त संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस हमर मन के ये मिनी ब्लॉग जरूर बताहू, अउ फुल ब्लॉग देखे बर झन भुलाहू।